त जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, वैसे तो हम छत्तीसगढ़िया मन ह खाए पिए के मामला म बहुत तेज हन। हमन ह खाए पिए म देरी नइ करन, अउ लजावन भी नहीं, अउ उहाँ झुआ खाथन। लेकिन जब हाथ म मोबाइल रहिथे अउ खाए ल बइठबे, त 10 मिनट के खवइया आधा घंटा म खाबे। एक कौंरा खाबे, फिर मोबाइल ल देखबे, फिर एक कौंरा खाबे, ऐसे तैसे करत करत आधा एक घंटा लग जाथे खात के। लेकिन जब हमर मोबाइल ह घर के कोनो बड़े सदस्य के हाथ म रहिथे ना, तब खाना ल का पूछबे, 2 मिनट म रफा दफा। अउ इही बात ल देख के घर वाले मन अकबका जथे, ऐसे के दरी ते 1 घंटा ल खाथे, आज कैसे जल्दी खा डरिस? काबर कि मोबाइल के मोह माया अउ डर अतेक रहिथे कि कुछ भी करे बर तैयार हो जथन, अटकन चाहे मरन, अउ उहाँ झुआ खाथन, अउ दे मोबाइल ला, मैं जात हूँ, ऐसे कहिके मांगथन। कैसे, बात सही आय कि नहीं? काबर कि मोबाइल म हमर बहुत सारा सीक्रेट छुपे रहिथे, राज छुपे रहिथे। अगर घर वाले मन जान डरही, त हमर भादो उजाला नहीं कर दिही। अउ मोबाइल जेन धरे ल मिलथे, रिचार्ज करवाए बर पैसा मिलथे, वहू नहीं मिलही। कैसे, बात सही आय कि नहीं? हाँ, ऐसे होथे कि नहीं कि कोनो दूसर मोबाइल धरे रहिथे, त कब देवय, कब देवय, ऐसे लगथे ना।